बानी मैनेजर साहब, क्या बात है। जजरे से लोभ गइलू ओकरे से परेशानी बा। ये दुल्हे राजा के बड़े भाई क्या देश बा शत्रुघ्न भैया। ए सनमई करम तहरो परेशानी बा। शरण भैया चिमनी वाली मालिक ये सनमई करम तहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम तहरो लागे खानदानी बा। सनमई करम तहरो लागे खानदानी बा। ये सनमई बाड़ू हमारा के पहले पागल बाड़ू। हमारा से प्यार अब चिन्हेलू ना ये हमारा गार्जियन पिता तुल संगीत प्रेमी कृष्णा राय जी बाकी कमिंदर चाचा की ओर से भैया हमारा लक्ष्मण श्रीवास्तव जी लाखों लाख रुपया का आशीर्वाद लिखौनी। हमनी के फुआ के लड़का बानी हैप्पी भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। क्या बात है। हमारा से प्यार अब चिन्हेलू ये सोच मन में हो लक्ष्मण श्रीवास्तव जी हैरानी बा। जकरे से लोभ गइलू ओकरे से परेशानी बा। ये सनमई करम तहरो हमने के मुखिया प्रत्याशी बनी अब बड़ भाई प्रत्याशी हटा दो मुखिया को। क्या बात है। शिकारी राय जी
बड़ भैया हम दुख में हमारे संगे रहेले। हाँ जी हमारे खातिर नहीं रहे के हमनी के महेश भैया, भोला बाबा, शिव कुमार बिक्कू और चंदन यादव जी सबका खातिर भैया हमारे दीपक सोनी जी भी आई वाली। हाँ जी भैया के स्वागत करो। कारू भैया गए हो तोड़ी गोलू के दिल तहरा मिली ना मंजिल संग दिल संग बुझ जानी। चंदन तनी आओ मंच पर, शिकारी भैया बोलाओ तनी, बिक्कू भी हमारा आओ मंच पर। भैया अरे जानी बा जकरे से लभ कइलू। चंदन आवे है, तार चंदन आ गइले, तार दुलरुआ बिक्कू आ गइले। क्या बात है। ओकरे से परेशानी बा ये सनमी करम तहरो